इन्ना का बड़ के काढ ले ये ईंट, खड़ी खड़ी के देखे सै? तू मन्ने ईंट काढण तो ल्याई है के माँ? क्यों, और के बणागा तेरा? मन्ने ना बेरा, मैं ना काढूं। माँ। ना, ना बेरा। सिमरन भी नहा ली, मैं भी नहा ली, अर थारा बेटा भी तैयार हो लिया। कित जाणा बेटी नहा धो के? माँ, भात आ गया सिर पे, 20 तारीख का ब्याह है, अर थारा बेटा नू कह था, आज के छुट्टी मिली है मन्ने, तो आज ए लियावां कपड़ा लत्ता, हम म्हारी भी लियावांगे। नू है या भी सूट ल्याओगी, तैयार करवाओगी, मैं भी साड़ी ल्याऊंगी, ब्लाउज ब्लूज सिमेंगे, फाल लागेगी, टाइम लाग जाया करे। फिर बेटा के करेगा छुट्टी मार के, जमाई रहा वो ल्याओगा। के माँ, तू आगे पीछे चीजां ना राख्या करे, तू रही, मैं रही, भाभी रही। किसी बात करे है, लियाओगा, स्याणा है, पढ़्या लिख्या। और कोई काम कोन्या जीजा ने? माँ, उसने सूट धोती खरीदण खातर पढ़ाई करी है के? कहे पढ़्या लिख्या है। ये तो के बात होगी, आपां चाल पड़ांगे, ले उसने लेके चालांगे फिर। एक बात बता माँ, पीसे सारे थारा बेटा देगा, खर्चा सारा थारा बेटा ठाओगा, फिर जवाई ने क्यों गैल करके लेके चाले? बावली हो रही है के तू? और जब थारा बेटा छुट्टी करण लाग रहा है तो इनकी गैल चाल पड़ांगे। तू मेरे घर के नियम ना बदले, सदा वो ही करता आया है। अरे उसने ना कहांगे ना, मुंह सुजा लेगा वो। माँ, इसमें नियम वाली कौन सी बात होगी? तू तो चुपे रह, तन्ने कोन्या बेरा क्याहें का। तो माँ, या गलती भी थमने ही करी शुरू तै, क्यों आगे राखे, ये बता दो एक बार। बेबे, मैं जीऊंगी ना इतने तो मैं आगे राखूंगी, अर मेरे मरण के बाद तम जाणो ना वो कर लियो। चाले पाड़ दिए माँ, हम किम्मे कोनी के फिर घर में, म्हारी तो पूछे कोनी इसका मतलब। ये तम सो तो हम ल्याके देवांगे, जमाई ल्याके देवेगा, करणा तो तमने है, देणा तो तमने ही सागै। तो फिर माँ एक काम कर, उकी पढ़ाई पुढ़ाई छुटवा के उसके लत्ते की दुकान करवा दे एक सूटां की, बेचे जागा बैठ के सूट। घणी ना बोलण लागी। और एक बात माँ, फिर आगे भी उन्हां ने ले जियो, वे पकड़ा देंगे अपने हाथां तै। हम के बेरा किसने बढ़िया पकड़ा दिया, किसने घटिया पकड़ा दिया, हमने तो ज्ञान ए कोनी। कोई ना, जा तो गा ए, साली का छोरा का ब्याह सै तो जा नी गा। नई बात और सुन ले। क्यों मुंह लाग गया भाभी इसके? ना अकल तो है नहीं। हाँ, तन्ने सै अकल, छिपकली सी। माँ, मानूं पहले बात किमे और थी भाई, ब्याह कोनी होया था थारे बेटे का, एकले थे तम, जा तो पूजा सारी चीज संभाल लिया करती, जवाई कर दिया करता, पर इब तो माँ थारा बेटा भी समझदार है, मैं भी हूँ, थम क्यों इतना वो करया करो? मेरा बेटा बेशक सै, मैं मेरे बेटे पै बोझ गेरना चाहती कोनी। जब वो करण लाग रहा सारी बात, तो तन्ने के एलर्जी सै? तू काम तै काम राख बेटी। के बात माँ, मैं नू कोनी चाहती के मेरे घर में भी फैसले मेरी मर्जी तै लिए जा, मेरे घर में भी मेरी पसंद तै काम करे जा। इबे घणे दिन पड़े फैसले लेने के। माँ। क्यों बोली हो रही सै? क्यों टेंशन पाला सै? समझ में ना आंदी। इब मैं उस बटेऊ ने नू कह दूं, ये आप ले आवेंगे, वो के सोचेगा? बेटा। हाँ माँ। पाछे जाइए, पहले बात सुन मेरी। बता, के बात होगी? मैं नू कहूं सूं बहू ने दाब ले बेटा, इबे तो या तो घणे फैसले लेण लागी। के बात होगी? बात भी होगी? वो कपड़ा लेण की बात थी, बात की। हाँ। मैं नू बोली, बटेऊ ले आओगा। हाँ। नू बोली, ना, थारे बेटा की छुट्टी करवा दी, हम ले आवांगे कपड़ा। हाँ, तो मेरे ते भी उसने न्यू कही है, भाई, पैसे कढ़ा लो खाता में तै, और छुट्टी कर लो, आज कपड़ा ले आवांगे भात का। हाँ, तो तेरा काम इतना है बेटा, पीसे कढ़वा ल्या और बटेऊ ने दे दे, ले आओगा कपड़ा। कोई ना, मैं पैसे कढ़ा के ल्या दूँ, फिर तुम ले आइयो, कोई बात कोनी, बटेऊ ले आओगा कपड़ा, के दिक्कत सै, बढ़िया और है। और मेरे ते पहला बता दे, मैं छुट्टी भी ना करूँ। हाँ। और नू बिना काम ने मरवाई छुट्टी, और रुपये तो एटीएम में गिर जा आजकल। नहीं, फिर मैं क्या ओनली कैश चाहिए दुकान पर, तो मैं कैश ले दूँ हूँ। उसने बेरा ना बाड़ी क्याहें का, बिना बात में फार्म भर देवा तो। भाई, उसने भी समझा दे, अपनी तरफ तै फार्म भरण की टाल कर देवा। पैसे कढ़ा ल्याऊँ हूँ, उन्हें समझा दूंगा। अरे हो सके तो बेटा थोड़े फालतू कढ़वा के लाइए रुपये। कोई ना, कढ़वा लूंगा मैं। हाँ, मोकले चाहिएंगे। ठंडा पानी ना पिया करो, यो बहुत ठंडा सै, गला खराब हो गया, फिर नू कहोगा, अदरक कूट, नू कर। ले, और ल्या दूंगी। नू कहूँ थी, छोरी के चालांगे, उनका ब्याह सै। के बात है? 20 एक साड़ी धरी सै मेरे धोरे, उसके ब्याह में काम आ जाएंगी, बाण बेटियां ने देण ने। तै के करेगी ब्याह में? मैं क्या करूंगी? पहला जाऊंगी मैं और वो कपड़े पकड़ा के उल्टे आ जावांगे, मिल आवांगे, फिट आवांगे। तो तेरी साड़ियां भरोसे की वा छोरी? उसकी सासू इतनी चंडाल सै, वा एक आधी ल्या के देगी और वा छोरी मुंह कान देखेगी, के हो गया, दे आऊंगी तो। के करेगी जाके ना? बता, ये पुरानी पुरानी साड़ी लेके जागी तो उड़े अच्छी लगेगी? हैं? पढ़े लिखे बालक सै, अपनी नए नए लुकां की साड़ी ले आओगी वा। ठीक सै, तो पीसे दे दियो कि 20 आले, 10 आले, ये 100 के, 50 के दे दूंगी, अलग दे छोरी के काम आ जाएंगे। हैं? मैं तो न्यू करूँ थी, बेटी की माँ चोरटी हो सै, दे आऊँ भात बोच के न। हाँ, मेरे एक बात याद आगी, वो अपने गांव का सै, झोला आगे टेक दूँ ड्राइवर धोरे, और आप पकड़ा देगा, कह दियो। तै चली जाइए फिर, इस ते अच्छी तो टेक देगी झोले तै, नई नई बात ले आओगी ठा ठा के न। तन्ने छोरी आच्छी कोन लागे के? आच्छी कुकर कोन लागदी, खूब लागे मन्ने तो आच्छी। फिर? फिर टेम सिर जाया करे हैं। टेम, ब्याह शादी में टेम और क्यूकर होगा, और के मरगत में जाया करें, ब्याह शादी में तो जाया करें। माँ जाया करे कदे? मैं जाऊं कोनी, मैंने कहूं बस में टिकवा दूंगी। बस में टिकवा दूंगी, तै चली जाइए फिर। ठीक सै। हाँ। करी जागा नू। एक बार बकवास करी जागी मैं। नई नई बात ले आवी ठा ठा के। क्या नौटंकी करे यार तू ये? क्या हो गया? माँ तेरे तै के कही थी? छोड़ दो ना उस बात ना, बंद कही होगी कि नहीं? अरे बंद कर दे उस बात ना बस इब। बंद क्या कर दूं? और? मैं खामखा 2500-3000 में तो मेरी करा दी, बोला छुट्टी मार ले। तो मैं तो यही कहूंगी ना, मन्ने तो नुए बेरा होगा, कपड़े लत्ते आप ही ल्यावांगे जाके, मन्ने के बेरा अक माँ ने चौधरी कोई और बना रखे हैं। तेरे तो कही कोन थी बटेऊ लिया होगा। किस्से ने ना कही मेरे ते। स्याणी ना बना घणी, झूठ साच छोड़ दे तू। क्यां की झूठ साच छोड़ दे? मन्ने तो माँ ने मेरे ते कही बे, हमने तो कही थी बटेऊ लिया होगा कपड़े। हाँ, तो मन्ने जाके माँ तै कही है बात। अक आज थारे बेटे ने छुट्टी कर ली, जद कही है माँ ने मेरे ते, उसते पहले ना कही। तू रहण दे पचोल, खामखा टेंशन ना लिया कर। अगली बात बोलो, के कहना है? अगली की मैं रुपये कढ़ाई मत दे दिए, ठीक सै? चाहे बटेऊ ल्याओ, चाहे आपां ल्यावां, बात तो एके सै। फिर मेरे तै क्यों बताओ, जब रुपये कढ़वा के माँ तै दे दिए, तो आपां करांगे, मन्ने बताने की क्या जरूरत है इसमें? अरे तू कह थी मेरे तै आपां चालें कपड़े लेने, जा मैं बताऊं। ना तो मैं जाऊं और ना मन्ने मतलब, मेरी ओर तै किम्मे ल्याओ चाहे आगले। के बात है, मुंह फूल गया? मुंह फूलण की कौन सी बात है? जड़ै पूछे नहीं उड़ै मैं क्यों जाऊंगी, चाहे वो मेरा घर हो और चाहे और कितै। मैं तो जाऊँ ड्यूटी पे, खामखा रुपये और कटेंगे, ठीक सै? तन्ने जाणा तो मैं गेल चली जाइए। थम इस बात पर छो मैं क्यों ना, मैं कोनी जाऊँ, मैंने कह दी ना, और अपनी माँ ने समझा के चले जियो, मेरे तो टोकण की जरूरत भी ना है। तू ए ना समझदी, माँ ने के समझाऊं? खामखा टेंशन ले। माँ ने या समझाओ कि म्हारे घर में है करणिए धरणिए, माँ क्यों आवां आपका घर छोड़ के 100 कोस तै? और दूसरे हैं के? दूसरे हैं के? तो घर तो है ना उनका संभालण ने, चौधर चलाण ने है ना। तो वाए कहूँ सूं, यो भी तो घर उसे का होगा, भाणज है कोई। फिर मेरा घर कौन सा रह गया, वा बता दो, मैं अपने घर जाऊं। तन्ने को नाट गया, तो जाऊं गेल्या खूब। यो काम रह गया, पाछा पाछा हांडे जाओ, मेरे में दिमाग कोन्या। तो आगे हो लिए, पाछा हो लिए, मैं कह दूंगा। हाँ, वे पाछा होने वाले हो तो आवे कोन्या यार। तेरा दिमाग सही कोनी। एक तो दुखी होंगे पूरे दिन, परेशान होंगे बाजार में। बेरा पड़ जाएगा। काम करके सोई आराम तै। मैं नू कह रही ना, बेरा पड़ जाएगा। इब्बे तो धीरे धीरे मेरा ही खोसण लग गए वे। ये छोटे मोटे काम करण आला, आगे थारा लाग खुसेगा ना, जब समझ में आओगी। मेरा क्या खुसेगा? बेरा पड़ जाएगा, रुक जाओ। फालतू की बात छोड़ दे। मैं करूँ फालतू की बात है? यार, एक तो परेशान होगी, वा नहीं देख रही, काम करके आना तो रेस्ट करिए ना। परेशानी क्या है इसमें? उनका गैल गैल हांडूंगी, फिर वा परेशानी कोनी, इससे बढ़िया अपने घर ना सोऊंगी आराम तै। जी करा तो जाइए, मैं जा मारी कहूँ। ना, कोनी जाऊं। और के बेरा आगे बात में भी टाल हो जा, बटेऊ चढ़ जाएगा जाके, टाल कर दूंगी मैं तो। करे तो थप्पड़ खाने वाले काम। मैं करूँ है? हाँ, ठीक है। हमने तो जिसे थारे घर के नहीं है, मना इसे कितना ना देखे धरती पे कितना भी। हम भी किसे की ननद हाँ, म्हारा भी भाई भाभी है, और माँ बाबू भी जीवें और खूब पीसाले हैं। अच्छा। हाँ, पर ये छच्छर ना करे कदे। अगले हेज प्रेम ज्यादा है। हाँ, हेज प्रेम। हम तो तोड़ के फेंक रखी है, जो करे है। कौन टेंशन, पेट तै कोन काढ राखी माँ ने। टेंशन ले, नो बता नहीं तो। उनने कह दो थोड़ा तो आऊंगे। टेंशन किम्मे कोनी आवेगी, दो चार धोती खुद की ले जाएगी, 2-4000 रुपये ले जाएगी, बस यो लोभ है। दूसरी जगह दुख सै, तो भाण बेटी तो भी ले जाएगी, आओगी तो। तो फिर वो आओ ना, चौधर भी क्यों दिखाओ अपनी? हाँ, बात तो चौधर वाली फंस रही है ना। तन्ने बना दे चौधरी, बन दे खंड का। मैं तो जोड़े ये दो हाथ, चालते बन। फालतू की बात करे जाएगी। आ जाओ, जाओ। टिफिन दे दे, आजा। धरया है रसोई में पैक करके। ले भाई, पापा तो बैठ। मन्ने शाम ने कही थी थारे ते, इसने शाम ने धो के खड़ी कर लेते। तो के बात होगी, धुवाई थी काल, वो जतिन लेके चला गया। अर तन्ने बेरा क्यूकर चलाया करे वो। ठीक तैयार हूँ मैं तो, मन्ने के करना है बता, बता, या भी तैयार सै, मैं भी तैयार हूँ। पूजा। हाँ माँ। हो ली बेटी तैयार? हाँ माँ, हो लिए। जाओ हो? हाँ माँ, जावे हैं। हाँ बेटी, मैं न्यू कहूँ थी, मैं भी चाल पड़ूँ और थारे गेली। आप के करोगे माँ? बेटी, मैं भी एक आधी साड़ी ले आऊँ और मेरा समझाना कोनी। माँ, आप टेंशन मत ना लो, मैं ही ल्या दूंगी आपकी साड़ी। बेटी, मेरी तो ल्या देगी, एक आधी साड़ी तेरी ननद की ले आऊँ और मैं, वा भी। माँ, उसकी भी ल्या दूंगी माँ, आप कती टेंशन मत ना लो। और मैं मेरे भी तो ल्याऊंगी माँ, मन्ने भी तो दुआओगी, 15-16 सूट ल्याऊंगी। आए 15-16 ल्याओगी, वो तेरी खातर ल्याओगी। हैं, मैं तेरे ल्याएड़ी, मैं क्यूकर पहरूंगी, तो तेरी पसंद के आजकल आले ल्याओगी, बता। तो कोई बात कोनी माँ, तेरे धोरे वीडियो कॉल कर लेंगे, क्यों दुखी होवे है? अरे खामखा ई स्कूटी पे तीन जने कड़े चालांगे, इस पर तो मैं अर या आराम तै बैठ सकां। माँ सही कहवै थारा बेटा, खामखा जाडे में दुखी होओगे आप, हम चले जावांगे दोनों। ठीक सै बेटी, ले आइए थम ए थारी पसंद की सोहनी सोहनी ले आइए, तेरी ननद की साड़ी अच्छा के। हाँ माँ, सोहनी सोहनी लाऊंगी, मैं वीडियो कॉल कर लूंगी उस धोरे। ठीक सै, मेरे जाड्या का सूट लेके आइए अच्छा के, इब नी तो अगला साल काम आ जाएगा। सूट सूट कोनी, तेरे तो जूते भी ल्यावांगे, क्यों टेंशन लेवे है? ठीक सै बेटा, ले आइए, सारी चीजें लेके आइए मेरी। हाँ। अच्छा के। और तू भी ठा ले, के ठा के लेना है तने। ठीक सै, तो चलो फिर। हाँ, मैं काढ दूँ इतने इसने। ओ मेरी सपनों की रानी, कभी आएगी तू। लिकड़्या। के बात माँ, भाभी नै बेरा कोन्या के हमारे यहाँ? बाहर कोन्या आई लिकड़ के किमे चा ना पाणी ना। बेरा तो सारा है, फिर अपणी आप में ना बहुत ऐंठ दिखावै सै। न्यू कह मेरे बरगा कोई सै ए कोनी। तमने तो मैं आगे राखूं सब क्यां में, अर उन्हें पूछती कोन्या। जै इसा बात की मरोड़ सै ना माँ, तो रहण दे, वो कहा करै ना, मरोड़ कै तो करोड़ लाग्या करै। ज्ञान तो उन्हें क्यां का भी कोन्या, लत्ते का ना कपड़े का ना। ठीक है, यो तो मन्नै ज्ञान सै, जाए तो बुला ल्यो हो। ना बेटा, ठीक है, तो ज्ञान तो तन्नै है, अर तन्नै संभाल राख्या सब किमे, अर मैं थोड़ी किमे बुरा मानूं हूँ ना, धोखे जागी। तम बता दो, आज तक किसी भी चीज में नुकसान होया है, कोई चीज खराब आई इस घर में? जब भी तेरे हाथ में दे राख्या है सब किमे। ठीक सै माँ जी, पर मन्नै तो आप तै एक बात और करणी थी। हाँ। देखिए, थारी बेटी सारी हाण कहे जा है। वो गाम में घर भी खराब होण नै हो रहा, कती पड़न नै हो रहा है। तो न्यू सोचूं, आड़ै बनाण तै बढ़िया इसनै बेच देंगे अर शहर में ले लें। बात तो ठीक है बेटा। पर वा ए बात सै ना, उसकी कीमत कम लागै है। इतने रुपया में शहर में घर लिया कोन्या जा। ठीक है। या दिक्कत आ रही है। हाँ बेटा, मैं भी न्यू चाहूँ मेरी बेटी सुथरी ढाल रहवै, फिर मैं क्या कर सकूँ इसमें? माँ, इब जो करना तमनै ए करना है। मैं तो न्यू कहूँ हूँ कि थारा आला मकान सही मौके पे है और बढ़िया कीमत ठा जाएगी इसकी, तो तम बना लो शहर में इसनै बेच के। बात तो ठीक है बेटा, मेरे भी मन में न्यू है कि मैं भी शहर में रहूं। और के, और फिर आपकी बेटी आपकै धोरै रहेगी। और मैं दूर करना चाहती ए नहीं, मेरा जी ए ना लागता थारे बिना। देख लो माँ, फिर करूँ के किसे तै बात डीलर तै? हाँ, कर ले। एक बार उननै बूझ लिए, कदे उननै किमे दिक्कत हो जा। के बूझणा है उनतै? किमे कोनी जब तू रहा। तेरा नाम सै ना माँ? हाँ। बस तो, इब तो सारी टेंशन खत्म होगी। न्यू है, इसकी बढ़िया कीमत लाग जाएगी, किमे मेरे रुपये रल जाएंगे अर किमे ये बढ़िया कोठी बन जाएगी शहर में। और अरे एक जगह ले लेंगे। देख लियो माँ, चाहे नीचे तम रह लियो, चाहे हम रह लेंगे। और न्यू कहोगे अगर भाई न्यारे न्यारे पोर्शन हम ले लें, तो वो ले लेंगे। ठीक सै बेटा, मकान तो एक ले लेंगे बड़ा सारा, फिर गेट दो लगवा लेंगे। ठीक सै माँ, तो थारी मर्जी है। हाँ। पर मैं न्यू कहूँ था, एक बार कुलदीप तै बात कर लियो। के बात करनी बेटा, कर ली ना मन्नै बात। बस, उस तै के बूझणा लागै था? ठीक सै, फिर ले आऊँ कपड़े कपड़े, बुला ले तेरी भाभी नै। हाँ, ले आओ, और आंधी हो तो ले जा। बुला लो माँ, भाभी नै भी बुला लो, उसनै भी ले चल लेंगे। मैं मारूँ हूँ आज। प्रिया। राम राम जी। राम राम जी। पहुंच गए? हाँ, बस पहुंच गए। मैं न्यू कहूँ था बाजार में जावां, चालो ना फिर। वो तो मन्नै बेरा बाजार में जाओ, पर मेरे तो टाइम कोनी, घर का काम पड़ा है, फिर सोऊंगी थोड़ी बार, आसंग सी भी कोनी, थम ए चले जाओ। क्यां तै भाभी, चालो ना आप भी। मेरे तै दिक्कत हो रही हो तो मैं तो याड़ै रह जांगी, ये चले जांगे। जब पूजा तन्नै न्यू लागै था तेरे तै दिक्कत है, तो उड़ै तै आण की टाल कर दे रे, के जरूरी था? म्हारै के पां कोन्या, मैं चली जाऊं आपे। ए, आपे आपे जाण नै रहण दे। माँ, थम क्यों मेरे तै उल्टी बात करण लाग रहे हो? अर क्यों बिना मतलब नै म्हारे मुंह मोटे करवाओ हो? बेबे, चली जा तू ए, मेरै कोई दिक्कत कोन्या। तो अपनी तो ले आओगे? ना जी, वा मेरी माँ भिजवाण लाग रही है, मैं तो उन में तै देख लूंगी। अब पीछे कुआ पूजन था जब ल्याई थी धोती, क्यों बिना मतलब का खर्चा करया, भांत भांत का कपड़ा लियाओ बस। मेरै कोई नाराजगी कोन्या, मैं तो राजी होके कह रही हूँ। नाराजगी ना हो तो देख लिया माँ जी। ये तो दिखणे लाग रही सै। यो मंदिर मरम्मत कराण खातर धरया था ऊपर, इसके ऊपर लत्ते कोन सुखाणे थे। फिर के बात होगी, खराब हो गया यो इब? कौन सा सही रह रहा है इब यो? और भी घर तो चेंज कराने लाग रहे हैं। हाँ, मंदिर भी दूसरा हो जाएगा इब तो, दूसरा ले लेंगे नया। उसमें तो बनी रहा है मंदिर अलग तै। और के? पूजा। हाँ माँ। के करै थी बेटी? किमे ना माँ, ये लत्ते धोए थे काल, काल तो सूखे कोन्या, आज घाम बढ़िया लिकड़ रहा था तो गेर दिए, सूख जांगे इब। लत्ते तो सूख जाएंगे बेटी, पर तेरे पीरिया बरगा पीर मन्नै किसे का नहीं देख्या साबत गाम में। क्यां तै माँ, के बात होगी? हे बेटी, एक बै कहंदी ए, ले घर बेच दिया अर रपिये दे दिए। फिर इसमें कौन सी बड़ी बात है माँ, उननै घर बेच दिया तो वे बराबर में घर नहीं लेंगे? लेवां तो गे बेटी, न्यू एक बै कहंदी ए, जमाई कर छोरी के कहा था, कौन आपका ढूंढ बेचै है, न्यू बता मन्नै तू। ए माँ, कोई बात कोनी। अर ठीक सै, मैं जाके आऊँ, एक बार वो डीलर तै रपिये रापिये लेणे हैं और वो कागज से देणे हैं उसतै। ठीक सै। हाँ बेटा, तू एकला कड़ै जागा, पूजा नै भी ले जाएगी, ले जा है तो। किसी बात कर रहे हो माँ, मेरी जाण की जरूरत ना है, मेरे तै फालतू बूझ तै इनकी है मेरे पीहर में, मैं ना जाऊंगी ना तै तान बाज जागी, और ये ना जावेंगे ना तो उनकी तान क्यूकर भी ना बाजे, उनका तो काम मुद्दा मर जागा। बेटी, तेरा भी फर्क सै, किमे लत्ता कपड़ा का और। ये लत्ता कपड़ा लेणा है, वो कागज दिखाणे हैं, रपिये लेणे हैं, बस ले बात खत्म कर, ठीक है? ठीक सै। अर तन्नै बेरा ना मेरी सासू का, या ना जाओगी ना तो कोई फर्क ना पड़ै उसकै, अर मैं ना जाऊंगा तो रोणिया हो जाएगी। मन्नै देखते के साथ की ये चल जाए उसके ना बेरा हो तो। हाँ, या तो सही बेटा। हाँ, ठीक सै, अर कर लो तम काम, हो सके ना तो तड़कै परसों में सामान शिफ्ट कर देंगे। अच्छा, ठीक सै बेटा। अपनी तैयारी तूरी करते रहा करो, थोड़ा मोटा सामान घाल लिया करो बैगा में। ठीक सै, ठीक सै बेटा। तो माँ तू नाटण क्यों लाग रही है, मन्ने नू बता दे। काम तन्ने करना ना, गोबर बारी तन्ने करना ना, सारा मैं आप संभालूंगी। पीसे अपने लाग रहे ना, वा मेरी माँ उड़े परेशान होण लाग रही है। ए, मैं ठीक नाटूं बेटी, ठाण बनाणे पड़े सौ खुआड़े। समझदी कोनी बात ना, अपना लियावां 2 किलो दूध। पहला भैंस राखी थी, जगह तो सै, नू तो सै कोन्या कि मैं न्यारी टैण गेरनी पड़ेंगी उस खातर, गऊ की सेवा हो जाएगी। पड़न न हो रही सै वे टैण। तो नई लाग जाएंगी, के हो गया, वो भी तो खर्चा बतेरा करा। हाँ। राम राम माँ जी। राम राम बेटा। और ठीक सो? हाँ बेटा, ठीक सो। हो गए इस घर में तो बटेवां के अभी आण जाण का ना बेरा लागता, ना तो इसा चा चढ़ा रहा करता पहले। नू बेरा पड़ जा ना बटेऊ आओ तो झाड़ू पोछे करे सुथरी ढाल, किमे बढ़िया खाणा पीणा बनावे। अड़े तो मतलब कमाल है माँ, आणा जाणा, आणा जाणा। तो बटेऊ तो ढंग से रहा हुआ, तन्ने ना दिक्कत के करा? तो बताई तो कम से कम ये आवेंगे। बस रुक जाओ। ढोल बजाऊं? मैं थारे भीतर बड़न कोनी आया। ल्यो माँ जी, ये कागज आ गए हैं प्लाट आले। आ गए के? हाँ। अच्छा। किसा प्लाट? बता देंगे। फिर भी बता दो, ये बताने में क्या हो रहा है? बूझण लाग रही। के करेगी बूझ के? करे के नहीं तब ता। फालतू बातां में ध्यान बड़ी देवे सै। माँ जी, के चिड़ होई रहे इसके? और फिर बता देती इब्बे। बता दूंगी बेटा, इब्बे के जरूरी सै। कुलदीप तै बता दूंगी बेटा, इब सारा काम पक्का हो गया तो। ठीक सै माँ जी, देख लियो जो अपना अच्छा लगे। पर राम राम। के काम करे रखा माँ तू ये? 24 घंटे चिंगरा रखा उसने। प्लाट प्लूट का के लफड़ा हो गया अभी यो? शहर में मकान ले लिया बेटा बेबे धोरे, अर यो दिया बेच। के बात माँ, इस घर में कोनी रहंदा के मैं? बूझण जोगी भी कोनी, फिर तो सही बेच रही है वा। कम तो मेरे तो बूझ लिया, हाँ। बेटा बूझण ना कोई गलत काम थोड़ी करया हमने, प्रॉपर्टी देखी ना, प्रॉपर्टी खरीदी है। अच्छा ना लगदा माँ, ठीक सै, दो चार दिन बढ़िया लगा रिश्तेदार के धोरे रहना। भाई, मैं तो नू सोचूं सारे इकट्ठे रहवां। तो कट्ठे नाड़े की दिक्कत थी माँ कोई? आ जाते, मिल जाते। दिक्कतें थी, दिक्कत माचे थी आण जाण में। परवीन जी, कम तो आपने तो बतानी थी, माँ का तो दिमाग इसा है शुरू तै। कमाल करा है कुलदीप, जब तेरी माँ ने जरूरी ना समझा तेरे तै बताना, तो मैं के बताऊं था? और फिर गलत भी के है इसमें? एक तो गामड़े में पड़े हो, एक शहर में रहोगे। मैं कह ले तो ठीक कोनी, बाकी माँ का दिमाग भी किसा भगवान जाने। तन्ने ठीक ना तन्ने तो लगदा। कोई चिंता ही ना लेनी चाहिए, जब मैं बैठी करण आली। बिना बात पट पट करें दोनों लोग लुगाई। इनके न्यू आग लागेगी, पर तुम टेंशन ना लो, ठीक सै, कर लेंगे जो इन्हें करना है। ले बेटा। भाभी, तू कित जा रहा है? हाथ छोड़ दे सिमरन। कित जा रहा है? कित के? घर ना जाओ म्हारे। क्यों? क्यों? कोई ब्याह भी हो गया? मैंने थारी सारी बात सुन ली। मतलब इतने बड्डे बड्डे फैसले लेण लाग गई के माँ, और थारे थोड़ा भी फर्क ना पड़ा। घर के बेटे हो थम, समझ गए? कोई बात नहीं। मरा बराबर मान रख्या माँ ने तो थम। अरे सुन तो ले, जो किमे होना था तो हो लिया। ये तो बैग ले घरां जाए फिर। कोई ना, तो बस यो भी होना है, हो लेगा, के फर्क पड़ा है? ना, आखिरी गलती माँ की छोड़िए। ना, ना, आखिरी गलती पूछ लो माँ तै, आखिरी गलती है के? और फिर या गलती थोड़ी है। अरे तो ले लिया घर, उड़ा कोई ना रहना, तो उड़ा रह और फिर यो इतना बड़बोला, इतना बोलण लाग रहा। एक तो मेरे तै तमीज तै बात करो, जमाई हूँ इस घर का। जमाई कोन्या, जम है तू इस घर का। जमाई नू ना होया करे ज्यूकर तू रहण लाग रहा है। अरे कम बोल एक तो। मैं बोलूं के कम? रहण दे बे। कहंदे क्यों ना किमे अपनी माँ ने? अरे होली बात माता है। माँ ने के गलत कर दिया? माफी मांगेगी तेरे ते माँ। ल्यो, सुन ल्यो। माँ, तन्ने थोड़ी बहुत सोचनी चाहिए। चुप रह तू। बहू है इस घर की। अरे मकान बेच दिया, तेरे भाई ने भी ना बेरा। तू इसके गेल क्यां टंग रही है? तो माँ, मैं तो सही ए टंग रही हूँ। सही ए टंग रही हो। इसकी गैल हो जा, तू भी बसा लेगी सुथरा, ज्यूकर तेरी बेबे ने बसा रख्या है। सही बसा रख्या। हाँ, तो मैं कोनी डटूं इब इस घर में। माँ, एक तो रुक जा कम से कम। तो ना डटे तो चली जा। तो जावेगी, कौन रुक रहा है? तू के सोचा है कि या बेटी तो जिंदगी पूरी कोनी होवे इसकी, आराम तै रहूंगी। टेंशन ना लो माँ जी, इन तई फालतू सेवा करांगे। माँ, हाँ। ठीक है। वाह, मैं भी जाऊंगी भाभी गेले। हाँ, तो चली जा तू भी गेले, या कसर रह रही है। माँ, तने इतनी बड़ी बात कह दी, बेटी जमाई हाथ पार ना पड़े यार पूरी जिंदगी। अरे पड़ जाएगी मेरी तो पार, तू भी जा इसके गेले। जान लाग रहा, देख ले जाके। इतना गुलाम होना भी ठीक कोन्या, ठीक है? माँ ने किमे गलत कोनी करया, गाम में तै बेच के शहर में लिया है। शर्म है थारे मुंह पर ना थोड़ी बहुत? मेरे तो यही समझ में ना आती। मेरे तो क्यों म्हारे घर ना पाड़न लाग रहे हो? तो मन्ने कौन सा पाड़ दिया? टाल कर दो, मैं टाल कर मारे उल्टे करवा दूंगा उनका नाम। जीजा, बड़ी बात करे है। तू अपने माँ बाप ने सांभ लेने। तो मेरे माँ बाप ने तुम खवा कोनी आंदे, ठीक है? ए मन्ने आखिरी या बता दो, उरा तै चालोगे कि नहीं, या मैं जाऊं अपने घर ने? और जब मैं अपने घर ने चली गई ना, तो उल्टी नहीं आऊंगी बोहड़ के। माँ, मना ले। मैं ना मनांदी, क्यां तै? मनान ने ये साजी लेगा राजा। घर खराब होके फायदा माँ अपना। क्या घर खराब हो गया? रवा तो वो घर ले दिया कोट बड़ा, और ना रवा तो ये राह पड़या जा। बात घर लेण देण की कोन्या, बात म्हारी पूछ की है। और मेरी भी छोड़ो, यो तो थारा पेट तै जामेड़ा है, इसका तकलीफ कोनी होती के? फिर पूछण ने मैं गलत करूंगी अपने बालकां खातर है? अक मैं छाती पे लेके जाऊंगी। सही भी के करया है? सही भी के करया, इस तै घणी जगह सै वा। कहण का मतलब यो है, कागज इसका नाम करवा दे, जब रह गया उस ढूंढ में। मन्ने तो या बात ना कही। तो और के बात है? उल्टी घुमाण लाग रहे हो। बात के सै और न्यू बता दे। अच्छा, शहर में घर ले दिया, आराम तै रहते क्यों ना? ठीक सै, अच्छी बात सै, सेवा पाणी करनी जमाई की, बेटी की। इन सर पे बिठा ली तन्ने ते, म्हारा लात मारण लाग रही तू। भाई, बेटी भी कोई ऊपर तै कोन्या पड़ती। तो मैं कद कहूँ हूँ? मैं कुछ और फिर सारा देखण लाग रहा अगला। और तो या भी तेरी किमे लागदी होगी, बहू है इस घर की। जब नौकरी ना लाग्या ना, जब जमाई काम आया करता मेरे, समझ गया? और दोष लगाण लाग रहा। पीसां के बोरे कोन ढो के गया, काम आया करता तो। सबके काम आवे है। तमने के बेरा? चल, कोन मानना। ठीक सै माँ, इन तै काम चला लिए। हाँ, चला लूंगी। देख्या माँ, आखिर में तेरे पे दोष धर के चले गए। धरण दे बेटा, थम सो ना मेरी सेवा करण आले, अर मन्ने परवाह है के सै, तेरा होण दे बेटा। ठीक तू जिंदा रह। चलो फिर, घाल लो अपने कपड़े कापड़े, उड़ै नया शिफ्ट करांगे अपना मकान में। चल। माँ, मकान तो पसंद आ गया होगा आपके? मन्ने तो घणा ए सुथरा लाग गया, म्हारे तै भी सुथरा लाग गया। बेटी, मकान तो ठीक सै, फिर इबे तो बेटा काम रह रहा इसका कितना। माँ, के काम रह रहा? बस पेंट ए पेंट तो रह रहा है, हो जाएगा। और वो भी माँ, क्यों टेंशन ले रही है? हम भी तो आड़े एक गली छोड़ के ही रहवां हां, किमे बात कोन्या। कोई भी दिक्कत लागे ना माँ जी, एक फोन मार दिए, आधी रात में खड़े पावांगे। ठीक सै बेटा, थारा होण दे, मन्ने के टेंशन सै, फोन की भी जरूरत कोनी, थम मेरे धोरे रहो सो सारी हाण। वा तो है ही माँ, तेरे तै दूर थोड़ी हम। और फिर वा ही बात सै, छोटा सा गाम का मकानड़ा बेच कर शहर में प्लाट लेना बहुत मुश्किल हो जाए है। और के बढ़िया गली सै, ऊपर टंकी धरवा दी पाणी की? सारी पाणी की भी फिटिंग, बिजली की भी, सब क्या की फिटिंग हो रही है। हाँ। बस पेंट पेंट रह रहा है, 5-7 दिन में यो भी निमट जाएगा। और फिर दाऊ आराम तै रहिए, कोई चिक चिक ना, कोई पिक पिक ना। न्यू तो बेटी देख, सीवर भी धोरै सै, हैं, और दो गली का। और के माँ? या बढ़िया बनवा दी चौधरी, मेरे तो एक आधी लुगाई आ जा तो बाहर बैठ जा, क्यों मन्ने आदत सै बैठण की। हाँ, न्यू है माँ जी। हाँ। आण ना आण तो प्यारा हुआ ही है। हाँ। और फिर भतेरी बूढ़ी है याड़े। ठीक। और तू तो सारे गेल मुंह बोल रहवेगी, ठीक है, तेरी तो सारी ढब्बण बन जाएंगी। तन्ने वो ना एकलापन महसूस होने दे। ठीक सै बेटा। टेंशन ना लिए उनकी, कदे टेंशन लेवे। आजा बेटा। तन्ने धक्के थोड़ी मारे हैं, अपने आप गए हैं लिकड़ के। ठीक है, चल ना। अर वो भी माँ, अर वो भी माँ, जब आपका याड़ा जी ना लगे ना, तो म्हारे कानी आ जियो, मेरा भी जी लाग जाएगा। बावली बेटी, तेरी मर्ज तो खागी मन्ने, आड़े ताईं गैस ले आई। तेरी इतनी याद ना हो तो मैं तेरे धोरै थोड़ी आऊँ। ठीक सै माँ जी, चलो, चाय पानी पी ले। अच्छा। पसंद तो आया ना माँ मकान? हाँ, बढ़िया बेटा, मकान तो बहुत बढ़िया। सिमरन, देख, कूड़ा है इसमें, गाड़ी आ रही है, भाज के गेर आ। और गेट आगे पड़ा हुआ, घाल लिए। ठीक है भाई। क्या हो गया? कुछ ना, ले जा। मैं कहूँ था, देख मन्ने तो शर्म आ रहा है। ठीक है, घणे दिन हो गए और किराए पर ढंग का मकान मिल ना रहा। मैं कहूँ था, माँ नै रुपये सट्टा में तो लाए कोनी ना, बेटी जमाई दिए, घरे लिया अपने खातर। तो? हो जा यार गलती यार, चल चल अपने घर ने, कै दिन पड़े रहवांगे, मन्ने तो शर्म आई। बात गलती की कोन्या ना, मन्ने उड़ै नू कही थी, अक माँ मेरा पैर पकड़ो या मेरे तै माफी मांगो, पर माँ की बात कोन सुणी थमने। अक बेटा बहुआं बिना सर जागा, पर बेटी जवाइयां बिना कोन सरै। अरे क्यों सिमरन? सारे बराबर हो गए के फिर? अरे उसने तो आपां दोनों इसे काढ राखे, जिन्हों दूध में मक्खी काढ राखी हो। तो बावली हो रही है। और फिर इसमें बराबर होने वाली कौन सी बात है? जब माँ ने लागे है बेटी जवाई कर देंगे सेवा और उनका गैल प्यार पड़ जाएगी, तो थम क्यों इतना में बड़न लाग रहे हो? मन्ने शर्म आवै, ससुराल में कौन रहा इतने दिन? तो फिर टाल कर देंगे उरे रहन की। बाहर किराए पे देख ले। हाँ। तो मिल तो ना रहा ढंग का, और डर जुगली सै, 6-6, 7-7 हजार रुपये मांगे हैं। कोई ना, मैं बाबू तै बात करूंगी, देख देगा कोई मकान। जाण में क्या दिक्कत, अपने घर में जाना तो सही है। मैं कोन्या जाऊं, चाहे किम्मे हो जाओ बेशक। फिर आड़ै जिंदगी कट जाएगी, किसी बात तो आड़ै क्यों काटूंगी जिंदगी, बाहर रह लेंगे कितै, के जरूरी है? आड़ै ना काटूं जिंदगी मैं, पागल कोन्या। घर ना बड़े कोनी पूरी जिंदगी में। कोई ना, माँ की मरोड़ टूट जाएगी उस दिन बड़ जाऊंगी। टूट गई मरोड़ ना मरोड़। के मरोड़ टूट गई? एक भी फोन आया है? एक बार भी नू बूझी है? अब मैं तो बेटा अपने खुद के घर में आके बड़ी हूँ, थम कित जाके बड़े हो? तो आपां चाल पड़ां, छोटे हो जावांगे। छोटे हो जावांगे। जरूरी कोन्या वे बड्डे हैं तो वे गलती ए कोन करते। किमे बात कोनी, हो जा यार गलती, किसे पे हो जा, तेरे पे भी हो सके। ना, मैं ना जाऊं, मेरे तै कहने की जरूरत भी ना है। और थम जाओ तो पूरा एड्रेस पता सब बेरा है, बेशक जा सको, रोकूं भी कोनी। एकला तो के जाऊंगा मैं भी, समझा दे तू है भुंडी शकल की किमे ना। पूजा। हाँ माँ। हाँ बेटी, रोज पाणी खिंडा दे सै, गिल्ला कपड़ा करके ना उस तै पोछा मार लिया कर रोज की रोज। क्यों दुखी होया करे? ए माँ, मैं पंखा चला दूंगी, सूख जागा। तू तो पंखा चला देगी, ये तो तू तो देख ले गाल में कितना खर्चा हो गया। वह पां फिर बाहर लागेंगे, फिर भीतर आवेंगे, फिर ठाए जाइए पोछे ने, यो एक काम सै सारा दिन। पूजा। हाँ माँ। बेटी, दो रोटी तो सेक के आवर, देखिए के टेम हो रहा सै। तो माँ जी, कम तै कम न्यू तो देखो, कोड बड़ा घर सै, इसनै इस घर का भी काम हो जा है। के बात चौधरण, दो रोटी पो कर खाई कोनी जा थारै पै, इसनै तो उरै का भी घणा ए धंधा हो जा सै, फेर उड़ै का भी करै, के के करै या एकली। पूजा। पूजा के करै माँ, ठीक कहवै है मेरी सासू। नू देख लो, कोड बड़ा घर है, मन्नै याड़े का भी सारा काम करणा पड़ै है, अर फेर याड़े का करके उड़ै जाऊं, तू भी कुछ ना करे पाती माँ, बुहारी भी कोनी काढे पावै, मैं के करूं एकली? बेटी, मेरै हारी बीमारी का घात सै, कोन्या सेक के खाई जांदी मेरे पै आप तै दो रोटी। चौधरण, धोरै घर दिवाया था, इसका मतलब यो कोनी था अक रोज आकै नै छाती फूकैगी म्हारी। किसी बात करो हो जी, कई तो सां कोनी छाती फूकण नै, मैं एक पेट सै मेरा। जी म्हारली पै तो म्हारा घर का धंधा मुश्किल तो हो सै, अपणा कर लिया करो, और चाहे आपके बहू बेट्यां धोरै जाओ थामी, चाहे किम्मे भी करो, चाहे बहू बेट्यां नै थारे धोरै राखो, म्हारा कोन जा। माँ जी, न्यू तो देखो, इसके शरीर का जाथर तो देख ल्यो, दो दो घरां का काम बणै के इस पै? म्हारे घर का ढंग सिर काम ना बणता। मैं तो न्यू सोचूं था एक नौकर राख ल्यूं, क्यों सारी हाण दुखी होई रहै या। बेटा, ये जाथर तो तन्नै पहलां भी दिखै था, जब तक मैं ना आई थी। तो फिर के हो गया माँ जी? तो थारा मकान बेच कर ना बराबर में मकान ए दिवा सै, के मेरे छोरा नै खा लिए रुपये, न्यू बता दियो थामी। ठीक सै जी, कोई बात कोनी, मेरे कर्म सैं। कर्म कोनी जी। हाँ। अर फेर माँ जी, आपने जब अपणे बहू बेट्यां कान ना देख्या, तो काल नै म्हारै भी ठोकर मार सको हो तम। हाँ, ठीक सै बेटा। तो मैं तो या ही समझाऊं हूँ, अपणे तेरी पार ओड़े तै पड़ेगी, अपणे घर नै रहा कर। कोई बात नहीं। हाँ, हारी बीमारी सै, हम मानां हां, हफ्ता 10 दिन में आके संभाल जाया करांगे, इतना ही कर सकै छोरी जमाई तो। एक आधा दिन संभाल ले, ठीक सै, हारी बीमारी हो जाए, थारा तो तीसू दिन का काम हो गया, बताओ। कोई बात कोनी बेटा। हमनै न्यू बेरा होंदा ना तो हम क्यां नै दीवां म्हारे जड़ में मकान। कोई बात कोनी बेटा, तू ना बोलण लाग रह्या, यो मेरा बखत कुहा रह्या सै। क्यों, मन्नै अगला बखत तो देख्या कोनी। होई रही बावली जवानी के पाछै, होई रही जमाई के पाछै, मैं पागल थी। क्यों, मेरी बुद्धि काम कोनी करै थी, जै म्हारी। के बात माँ, तू कहणा के चाहवै है? थारा गाम का प्लाट बिकवाया था, शहर में घर दवाया, हमने के खा लिया? अर फेर सही कहवै है, जै इतनी ये बात थी तो अपणे बहू बेट्यां धोरै रही होती, जब तक आज जमाई यो करणा, आज जमाई वो करणा, नौकर बणा राख्या था। ठीक है। जमाई थोड़ी छोड़ राख्या था। इब के चाहवै है न्यू तो हम के, मैं कोनी चाहती, ठीक है? न्यू कोनी अक तू तीसरा दिन ठावै पैर आ जा, तीसरा दिन के रोज का काम हो रहा है। अपणे घर नै रहा करो माँ जी, अगर इसी कोई बात सै तो फोन कर दिया करो, दवाई पाणी दवा देंगे बस। या बात जब तो ना कही, जब मेरा घर बिकवावै था। अरे इब इतनी बात सुणाण लाग रहा, मेरा नाश करवा के। मेरे छोरा नै क्यों करवा दिया नाश? तेरे ख्यालां नै करवा दिया। अक शहर में रहूंगी जित तो मैं रोज बेटी के धोरै आऊंगी जाऊंगी, बेटी तेरा धंधा पीटी जागी, नौकरानी बणा दूंगी बेटी नै मैं। मेरे ख्यालां नै ना करवाया, यो मेरा रोज पंप भरया करता, माँ शहर में ले ले प्रॉपर्टी, बढ़िया मकान दुआ दूंगा, माँ तेरी सेवा करूंगा। तो फेर दिवा दिया, इसने के कमीशन खा लिया बीच में? खा लिया, यो जमाई बण के जम हो गया मेरा। खबरदार है माँ, जो मेरी सासू तै अर मेरे बेटा तै किमे कही है तो अपणे घर नै चली जा। मार धक्के बेटी, काढ दे अपणा घर तै बाहर इसनै। धक्के धक्के कोनी, एक ट्रेली लियाओ सूं मैं घाल के घेर आऊं, उन्हें बांध के नै किते। ठीक है माँ, तू चाल आड़े तै, आज के बाद मत आइए। मन्नै नू ना बेरा था, मेरे बेटी जमाई इसे हो जाएंगे। काढ दे इसनै। निर्भाग। कसाई, जम सै जमाई के सै। आ ना जाइए दोबारा उरै कदे, फेर उरै छाती फूकण खातर आ ज्या नै। कित जाऊं, इब जाण दो। माँ। छोड़ दी किते। माँ। इब के रह गया? ए माँ, मेरी बात तो सुण लो कम तै कम। के रह गया सुणाण का, तू न्यू तो बता दे। माँ, इतनी बोलण की जरूरत ना है, पहले मेरी बात सुण ले। माँ, मन्नै बेरा लग गया है, भाभी अपणे पीहर रह है अर भाई भी उड़ै रह है, तू उड़ै चली जा, सही रहेगी। हाँ, इब तो तू मन्नै सारे रास्ते बता देगी। भाई भाभी रह, उड़ै चली जा, उड़ै चली जा, मामा चली जा। मैं जाण जोगी छोड़ी तो कोनी तमनै। लूट पीट के बिठा दी मैं तो, मेरा ढूंढ था वो बिकवा दिया। नई जगह में घेर दी, मेरा जी भी कोनी लागता। माँ देखिए, ढूंढे तै खिंडाण की जरूरत कोन्या, ठीक है? ढूंढ बेचा तै दवा भी तो दिया तेरे तै। के दुआ दिया, सत्यानाश करवा दिया मेरा। ए मेरा एकली का जी भी कोनी लागता। बेटे बहुआं बिना मैं के करूं? अरे तू नू चाह। कुण से कुएं में पड़ूं, मेरे बेटे बहुआं बिना जी भी ना लागता। माँ, जब तेरा जी ना लागे था तो तू क्यों माननी थी म्हारी? उन्नै धोरै रही होती, इब तेरे खातर अपणा ढूंढ तक कोन्या उजाड़ूं मैं। ठीक सै, ना उजाड़े, तू तेरा बसा के राख, मेरी देखी जाएगी। मेरी तो वो भी लाकड़ी चैनियां पड़ी है, के बेरा कै दिन की मेरी आत्मा तो गाळ देगी भीतर तै। मेरे बेटा, जच गया मकान? हाँ, ठीक है पापा जी, मकान तो। बोले, ठीक सै, मैं भी सही भी हूँ, टाला मटोली ही कर रहा था, तो थोड़े पीछे रजिस्ट्री हो जा, कोई घर का मकान हो गया थारा। हाँ, किस्त भरे जावां, कोई दिक्कत कोनी तो। ठीक सै। 6-7 हजार रुपये किराया पे जावां, 20-25 हजार रुपये किस्त भर देंगे। ना, ना, ठीक सै। जोर भी ना पड़ा, मकान घर का हो जाएगा। हाँ, ठीक सै। हाँ? राम राम बेटा। राम राम। रो क्यों माँ, क्या बात होगी? बेटा, काम इसे करे, मन्ने रोणा ही है और के है। गई थी मुँह उठा के, मेरे ब्याह के जूत लाग गए और इसते फालतू के होगा? दो रोटियां ने भी तरस गई मैं। अरे बेटा, मेरे पे गलती होगी, घर ने चाल लो, घर ने संभाल लियो। माँ, मन्ने तो भतेरी समझाई तू, पर मानी तो कोनी। पर इब के हो गया ऐसा, एकदम भाज आई बाड़े? हाँ बेटा, वो जमाई आला गरूर चढ़ रहा था ना, टूट गया मेरा नक्शा ही। बेटी जमाई दिखे थी जद मन्ने बहू अर बेटा कोनी दिखे। लाई मुंह ठा के आ गई, इतने दोनों काढ दिए घर तै, शर्म आणी चाहिए तन्ने। माँ, चुप हो तू। हैं? माँ। इतना देखिया बहू अर बेटा। शांति रख, शांति रख। चौधरण, बाळकां की बुद्धि तो ले बदल जाया करे है। तैं इतनी बड़ी हो रही, इतनी उम्र पा रही तैं, और फिर तन्ने यो के काम करया तन्ने यो, हैं? बस जी, किम्मे कह ल्यो, बुढ़ापा में बाळक बरगी बुद्धि हो ज्या सै। किम्मे ध्यान कोनी मन्ने, मैं के करण लाग रही सूं। ना नू तो देख्या हो, मन्ने पाल पोस के ओड़ बेटा करया सै। वो खुद बात कर लेंगे, तू डट जा। क्यों कर ले? चौधरण, मैं गलती मानूं सारी मेरी। माँ। जमाई कोई किसे का कोनी होंदा। डटो जी एक बार। मैं नू कहूँ देखी चालां, काल ने फिर वह बात हो तो फायदा के? ये तो मकान भी ले लिया हमने आड़े, ठीक सै, किस्त भरे जावां, घर का हो जाएगा। काल ने फिर बैग ठा के भाज जाया, वह तमाशा हो तो जाने का भी क्या फायदा है? ना बेटा, कोई किस्त भरण की जरूरत कोनी, बड़ा है घर सै 2 हिस्से गज में, मेरा की है, माँ, घर तो तेरा है। फिर सिस्टम तो कोनी किम्मे। शांति तो कोनी इस घर में। वो दो आंसू फैलाओगे आगे ना बेबे, फिर तू बड़ हो लेगी, फिर वो जमाई आके बैठ जाए ना सर पे। बेटा, मैं बिल्कुल भी कोनी बड़न दूं देहली भीतर ही तो। अक्कल आ गई मन्ने। बता के करना है? चल बेटी, माफ कर दे बेटी, गलती होगी। चलो। कोई नहीं बेटा, अपने अपने हो। फिर इसने कौन देखे अपने? कोई बात कोनी, इतना घणी ना बाबा करे अगर। मेरी बेटी ने पाछे कह दी ना। हाँ। तो मैं कोई तो बैग लिया, कोई नहीं, आ जा, बैठ। आई सारे मुंह पसार के। बैठ जा, एक गिलास पानी दियो जी। बैठ जाओ, बैठ जाओ, मैं लाऊं।